ब्लॉग ता तमे आरंभ कर दियो मु पे आवन तमे तो आरंभ कलो मु को करी तो कोड जाउ छ हमें जाउ छ बुझिया मां को बुलिए को दर्शन करी दर्शन करवा मो पुअर चुट्टी पके आज मु नंडा आबी हां बबुलाई रे तम चुट्टीटा केते बढ़िया चुट्टी तम आज नंडा हे जा काहे कि ना चुट्टी के काहे कल काटू नंडा हे जा नंडा हे भलो चुट्टी भी आउर उठियो काई टिकेट काटले तो हिजो नहीं नहीं नंडा हे जा किछि असुविधा नहीं मां को पाखे समते नंडा हो फुल नंडा आबी टिके रखिबो ना काहे चूलो रुएबा ना चूल रखिबो हां चूलो टिके रखो आगे के जाउछन आगे रे पूनम आंटी और की चांदी दीदी रानू दी और रानू दी का हस्बैंड माने अंकल जीजू मोर तो जीजू अंकल अच्छा गुडू एटा केमिति हे छी कहला एटा केमिति चिट्टा गोटे सिट्टा गोटे सेटा जे मामू का मुंडा एटा जे मो मुंडा ओहो तोटी तळु को छ मामू का मुंडा टी छुट्टी अछि आउटी गले नंडा हो जिवो सो फाइनली आमे आसी पहुंच गलु आठगड़ थिबा मां दुर्गा का मंदिर को लास्ट मो छुट्टी आज लंडा होय हम कोन करता आज मु नंडा आई मामू आज नोंडा हा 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 मामू डाकू से वीडियो भाव तो क्यों हानि बोल लागछि देखला बबली डाकू मामू बबली की है कहू बबली की माने वीडियो रे पचार छु बबली की बबली होची हम घर मणी माने छेली कबे घर मणी तो छेली था हम घर चाकर होची बबली तो घर मणी की का पाई की घर मणी पाई की नी तो पई बुझिलु ने ताने कहू ना मैम बबली की तमे कहू ना तमे मोर मु सुनिबे टिके बबली की ना मो स्त्री मो पप्पा कोड को बसिला जानिस तो माने ट्रेन जो जाऊ ता करू बस पहिले माने जा जा ए बेबी तू इतना हाथ मारना लाइन पड़ेला जोडी ट्रेन माने एमती जोडी प्लेटफार्म रे लागिबो ता करू बस पड़ी खाइले आ कोडी से पहाड़ तळे से जो लाइन गेट गोटा सब थाए त साइड रे गोटे स्पेस बेले एमती थिला मां झियो सेठी बसी बिरयानी पुनी खाउचली इंपोर्टेंट बिकारी पुनी अनु खाइलाळू ट्रेन आसिला ये मां जो खाइ रे सबुटो इंटरेस्टिंग थिला बबे गला मो घर को जिब्बी नहीं ओ भाई दिल्ली रे कहला मु जिब्बी नहीं कहले मु से ट्रेन रे एते दिल्ली रो आगा फ्लाइट रे मना कला बांती हो तापर कहला मु ट्रेन रे जिबी ना अध बाटे ए आसो बटी करियो खाइ दो बे बढ़िया थाई मम्मी आसु गेल कोइ तो काटी अच्छा तरकारी केमिति हो जाय इधर देखो आगर केमिति ना आइडे रख दे बाल्टी रे फेल ना पुरो दे तू खाइबो कोन चीनी खाली एउडू चीनी इडली तू एटी खाइ ना ना बबुलु ना ना किछि खाइबो दुडवा मामा मना कर दियो चीनी बिनी किछि खाइबे नहीं खाइबे दुडवा डाकिला मिम्मी की एक जुआ डाकू जो सुबह नहीं माँ बो डाकिला बो को डुडमा बो डाकिला बो को मामा को डाकिला मम्मी डाके बबुलु जाटे चिन्नी आ चीनी खा ना तू से खाइलु तू केते खाली इडली बड़ा मंदिर मंदिर तो सियाड़े मंदिर सियाड़ माने मंदिर बा एडी मंदिर कोआड़ी हां जेंद बड़ा यात्रा देखिनु आइले तो पूरा पके आज्ञा चिन्मय पा ठीक है आड़ा नहीं लो बबुलु आज्ञा नंबरटा टिके डाकिलु किसका आसे हम जोई पो नंबर जो नंबर को चेंज कर बस लंडा लंडा मुझे एबी ने एडी दौड़ी मुझे यदि एडी दौड़ी भी इधर हां दे दो ना नहीं बबले की घंटे दियो कोने बस ना काले कुछ मन मामू ना डुडमाम
तुम सांगे सांगे नंडा कर दो सांगे सांगे नंडा है पूजा पूजी हेले नंडा हम ना এই তো পুଅ কোন আমি ধরি দিদি যা তো পুଅ তো আলো আলো মো কোଳରେ বসি ମୁଁ ତତେ ନଣ୍ଡା କରିବି नंडा ନଣ୍ଡା ହବ ବାବୁଲି ତମେ ନଣ୍ଡା ମାମା ମାମା ନଣ୍ଡା ନଣ୍ଡା ହେଲା ବାବୁଲୁ କାନ୍ଦିବ तुम देखी डाउट करी तुम भिड़ की आड़ू अनेक आइल मुझे नंडा कर बोधे आसिल कहन आउटे पर आसता यदि आउटे पर आसता हौ ठीक अच्छे यार बोझ ये बस पड़ ଓହୋ ମାମା ସାତ ବେଣ୍ଟିଆ ହେଲା ରେ ଓହୋ କାନ୍ଦନା ଲ ଧନ କାନ୍ଦନା चुट्टी ମାମା ନଣ୍ଡାରେ କେମିତି ଆସିବେ ଆରେ ବବୁଲୁ କାନ୍ଦନା ନା 8 ଦିନରେ ଉଠି ଯିବ ଜମା ବାପାଙ୍କ ଭଳିଆ ଚୁଟି ତାର ଦୁମ ଦୁମ 8 ଦିନରେ ଉଠି ଯିବ ବବୁଲୁ କରିକି ଭାଇ ନା ଦୌଡ଼ିକି ପଳେଇବେ କଣ କରିବୁ ବାଟରେ ଗଲା ଚୋରି କରିଦେଲା ବୋଧେ କୋଉଠି ଆଉ ଗଲା ଲ ଗଲା ମାମୁଁ ତମ ଚୁଟି ସବୁ ପଳେଇଲା ନଣ୍ଡାଲେ କରି ଉପାୟ ଦିସି ନା ଟିକେ ମୁଣ୍ଡ ତାର ଭାଲୁ ଚୁଟି ଭଳିଆ ହଉଛି ନଣ୍ଡା ହଉଛି ଭାଳେ ବେଣୀ କଲା ଭଳିଆ ଦେଖା ହଉଛି ତିରୁପତି ଯଦି ମୁଁ କେବେ ଯିବି ମୁଁ ବାବୁ ନଣ୍ଡା କରିକି ଆଣିବି କାଇଁ ମୁଁ କଣ କଲି ତମର ଦୁସିଲାନି ଏମିତି ଦେଖିଲା ଚୁଟି ପକେଇବ ଚୁଟି ଟିକେ କାଟିଦବ ହେ ଅନେଲା ତମେ ଏବେଠୁ ଭାରି ଅବାଗିଆ ଦୁସିଲଣି ପୁରା ଦେଖାଗଲା କିନ୍ତୁ ମୋ ପୁଅଟା କଣ କଳା ନା କଣ ଚାଲ ଆମ ଘରେ ସମସ୍ତେ ଲଣ୍ଡା ହେଇଯିବା କାଇଁ ବବିଲି କାଇଁ ନଣ୍ଡା କଲୁ ନାଇଁ ନା ଚାଲ ସମସ୍ତେ ନଣ୍ଡା ନା ନା ଚାଲ ଧନିଆଣିକୁ ନଣ୍ଡା କର ତୁ ନଣ୍ଡା କର ତୁ ବାବୁ ନଣ୍ଡା ତୁ ନଣ୍ଡା ବାବୁ ନଣ୍ଡା ହୁଅନ୍ତୁ ଭାଇ ମୋର ତ କେହି ନାହାନ୍ତି ମୋର ଲଣ୍ଡା ହବାର ନାହିଁ ବାହା ହେଇଛନ୍ତି ସେମାନେ ଯୋଡେ ନଣ୍ଡା ହବ ହଁ ଠିକ ଠିକ ଆମେ ଦି ଜଣ ଭାଇ ବାହା ହେଇନା ଆମେ ଲଣ୍ଡା ହବ ଯୋଉମାନେ ବାହା ନ ହେଇଛନ୍ତି ସେମାନେ ନଣ୍ଡା ହେଲେ ବାହାଘର ହବ ତାହେଲେ ଆମର କେବେ ବି ଲଣ୍ଡା ହବ ନା ତାହେଲେ ପୁନ୍ଦି ଦି ଆଉ କୁନ୍ଦି ଦି ନା ନଣ୍ଡା ହେଇଛି ସୁବିଧା ମିଳିଛି ହେଇଯିବେ ଏଠି କୋଉଠି ମନି ଦେଇ ଅପା ଆମ ଅପା ବାବୁ ନଣ୍ଡା ବବୁଲେର ଦେଖ ମୁଣ୍ଡ ବବୁଲେ କି ଚିନି ପାରିବ ବି ଚିହ୍ନି ପାରିବେନି ସେରୁ ଗୋଲ୍ଡି ମତେ ବୋକିବି ସେରୁ ଗୋଲ୍ଡି ଲାଡ କେହି ଚିହ୍ନି ପାରିବେନି ଇଏ ତ ଆମ ମାଲିକ ନୁହଁ କିଏ ଆସିଗଲା ବୋଧେ ଏଠି ତମ ଗାଁରେ ଲୋକ ବି ଚିହ୍ନି ପାରିବେନି ତମକୁ ଡୁଡୁ ମାମା ପ୍ରିନ୍ସି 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 ତ ମାମୁଁ ନଣ୍ଡା ହେଇଗଲେ ଏ ପଛ ପଟାଡି ଭାଇ ଦେଖିଲ ଭାଇ ତମ ଚୁଟି ପୁରା ନଷ୍ଟ ମୋ ମୁହଁଟେ ଦେଖ ନା ହଁ ମୁଁ ସବୁ ଛୁଆଙ୍କୁ କହିବି ନିଜେ ଧୋଇବା ନିଜେ ପଡେ ଆଉ ରୋଗ କରିଦେଲା କାଟିବନି ଆଉ ଜୋର ଏଇ ପିଠ ଉଠିଗଲେ ଜୋର କାଟିବ ତାକୁ ଉଠେଇକି ଆଣ ତ ମା ବାପା ମୋ ମୁଣ୍ଡ ଜୋର କାଟିବ ତାବଲା ବଡଉଛି ତମ ମୁଣ୍ଡ ଆଜି କଣ ହେଲା ନାଇଁ ଆମେ ସମସ୍ତେ ସେମାନେ ଯେତିକି ଥିଲେ ଅନୁରେ ତାଙ୍କୁ ସବୁଠୁ ନେଇ କରାଇଛି ଖାଇବା ନିଜ ବ୍ୟାଗ सेम सेम बबुले सेम सेम कार्गो ଖାଇବା ଘରୁ ସେ ତାଙ୍କର ଏତିକି ଟିକେ ତା ମା ଯେତେ ମୁଁ ଆର୍ଟିଷ୍ଟ ଦେଖିଲି ତା ମା ତା ପାଇଁ କି 50 ପ୍ରକାର ଏତିକି ଏତିକି ଖାଇବ ସେ ଖାଇବ କିନ୍ତୁ ତା ମନ୍ଦିର ଏନ୍ ବାଜେ ଯାହା ତଳ ଘଣ୍ଟ ବାଜିବ ସେଇଥିରେ ଚାଲିବ ମତେ କହିଥିଲେ ଟିଫିନଟା ଆଣିବାକୁ ମୁଁ ଭୁଲିଗଲି ଗୋଡ଼ ତାତୁନି ଶାଗ କଣ ବାବୁ ଏତିକି ଆଣିଛ ନା ତା ତଳେ ଅଛି ବାଲ୍ଟିରେ
छोटिया भोजीटे आमर हो गला कौन हाँ तंकर क्या करूँ मैं आज्ञा दुर्गा देवी का सर्वमंगलमंगले शिवे सर्वार्थसाधके हरते दस्तु लक्ष्मी वसुते सर्वदा पश्य पश्यत्यायुषं नहीं नहीं से आळती नउची बा पूजा तो चमदग्नेत्र्यायुषं तन्मेऽस्तुत्र्यायुषं चला ये बढ़िया देखा जाଉଛି चंचुरिया संगमनि महापुण्य पवित्र पापनाशनापदेवती वस्तु लक्ष्मी वासते सर्वदा पश्यत्यायुषं चमदग्नेत्र्यायुषं तो नहीं कि मुंह पर सब मार दो बस से देखला मामू को मुंडे सारा लगे मुंडे लगे दियो नहीं प्लास्टिक चामच भाई जीतू चामच काट पड़ी ये प्लेट पत्र दे दियो की खाई बेटा ଆଉ କା ଠାକ नियो